आज पूरा एक महीना बाद हमर रूम के साफ सफाई के काम होवत हे स्टार्ट। त मोर संगवारी अउ मोर बीच में शर्त लगिस कि आज कोन कोन ल, आज कति कति जगह ल साफ करना हे। ओखर बांटा में रूम के साफ सफाई अइसे, अउ मोर बांटा में कुछ हे, जेला अभी थोड़ा लास्ट में देखहू आप मन। वो ह तो काम म लग जथे अउ महूं अपन काम म लग जथंव डायरेक्शन दे बर, कोन कोन से जगह कोंटा ल साफ करना हे। पिक्चर खावत खावत मैं डायरेक्शन देवत देवत मोला, त मोर भाई कुछ इस टाइप के रूम ल साफ करे हे। आथे मोर पारी, त मोर पारी में ये दे। लेकिन वो 2-3 दिन पुरानी टट्टी थी। ओकर बाद हमन शाम को निकल जथन आज। तो रास्ता में हमन ला का दिखथे? सिस्टम, मतलब पूरा भिलाई अउ दुर्ग में सिस्टम चलत भैया। यही कहत कहत हमन पहुंच जथन सूर्या मॉल। वहाँ पहुँचते ही हमन ला बड़े से I love Bhilai के टैग दिखथे। 15 अगस्त के रंग में पूरा रंग दे हे एला। तो मॉल में मोला जो है कपड़ा खरीदना रहिसे, कपड़ा वहाँ मोला सबसे अच्छा मोला जूडियो में लगथे, तो मैं जूडियो गेंव। वहाँ जाते ही अब मैं खोजे बिने ल चालू कर देंव, लेकिन अभी गे रहेंव तो अच्छा अच्छा कुछ नहीं आय रहिसे, तो शायद ही ले पाहां यहाँ जूडियो में, मतलब मोर लिए कुछ कपड़ा ही नहीं दिखिसे। अब अतका दूर